साला दोही के हिसाब के लिए रे भाई गड़बड़ात कहाँ बा हिसाब। भाई बंदर लेका मुंह लेके अंदर कहाँ ढुकिया जाता रहो भैया सब सामान उधर टाली पे लदा गइल बा बस घर में अंदर दुगो बॉल छुड़बा बॉल ले आ जाता नाना वो भी अंदर नहीं खा जा सकत काहे कि लेडीज लोग ना हाथ तारी अरे मर्दी रात भर ऑर्केस्ट्रा वाली के नचा के घर में नहवावा तरह का सरवा तोरा बुझात नहीं थे लेडीज यानी घर के लड़के अंदर नहा तारी स जो बाद में आई दूसरा कहीं साटा पर जाए के बाद गाड़ी होते रास्ता पर खड़ा हुआ दूगो बॉल खाते आधा घंटा रुकल ठीक ना कहीं हमरा के जाए रे सरो तारा के आधा घंटा से समझाओ तनी के अंदर लेडीज नहाती है तो वो घुसिया जाता रहा चलो देखो तहार इज्जत से हमारा आगे दूसरों के इज्जत पूछो दूगो बॉल खाली घर में से तो लेवे के बाप रे बाप बहन चोदवा फैन बॉले खोले के कहता ईटा के ने बाटे तोरा के 50 बेर समझा देनी के अंदर लड़की नहा तारी से समझ में नहीं खेला रे घर में से बॉल खोले जाता नहीं कोने के नहा धोगा तो गाड़ देखे ना हेलो आवतनी मारी सिवान वाला कोच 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 बानी हम नहले जैसे टेम्पू से अब तोरे सोखी सोइया टेम्पू से सोइया मोरा धोके कोरा घोड़ा पर चढ़ होई बहका एह के रात में चांद के पार ले जाई बहका पहले कपड़ा चेंज कर ली फिर नहाए आज हम बैठ के ना नहाएम आज हम खड़ा होकर नहाएम लड़का जैसन थम के बरस मुझे महबूब कपार काटो तरे कोनो पत्थर में नहीं खींच लड़ल कि तोर कपार फूट गइल बा ये तो साला हम सोचता नहीं होई ईटा वाला घर में होई पहाड़ पत्थर में हम कहां से टकरा गइनी ओ तो औरत के सामान में टकरा के मजा लेता रे लात खइबे का ए हम जान बुझ के टकराते हैं लड़का सखन कुद के नहा तरे अरे चिउका मत हम खुशे बनी तरह दूसरे टकरा के सूद गइनी दोगला अरे ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए बिना गलती के जान ना गरमाना चाहिए टकराए तो ठीक रहला सा एगो अनजान लड़की के कोरा में धके ठीक ना कइले है सराद बीती अरे सराज काहे बीते वो जितना तू सुंदर बारू उतना हम सुंदर बानी सुहाग रात बीतालो कुंवारे में कुआं खुना जाई हां तोरा से कुआं खोनाई ए मैडम टेंट समियाना के पर्दा ढोएला ई मर्दा करदा गर्दा उड़ा दी तोर दे इतना ढीला बता ए मैडम निचला पे मत जा ना तो बटन दबा में जा परी हो जा का रे साला तोरा के घर में के बॉल खोजे खातिर भेजल गई रहल चोली में के ना वो बेरा से हमनी खड़ा होके इंतजार कइले बानी सो कि यो भाई आई साला ने जाके गोलगप्पा पकड़ ले अरे बुरी चल आवत नहीं नहात में घुस गई ऐसे ही गरमातिया फरिया क्या होता नहीं ठीक बा जल्दी लेके आओ ई साला जहां जाला तहां धलेला एगो के ना एगो के लेकिन माल टाइट भैया रे साला वो बेरा से गइल बा बल्ब खुले अभी लेना भाई साला ये दुगो बॉल खातिर बिना मतलब के तीती में का रे इहे दुगो फ्यूज बॉल खातिर इतना बेचैन रहले ए मैडम बैगन टेंट हाउस के बॉल फ्यूज जाई हो नहीं सकता है नहीं के विश्वास तो तारो अपने माइनस प्लस में ठेकावा देखा भक से पड़ जाई ई बॉल जरी लेकिन तोरा तार ठेकावला से तब का ला जौन लड़की मुंह में बिजला उंगली घुसावती है का चाहती है सब समझ गनी लो ये अपन मोबाइल में डायल करे डायल कर तनी सच्चा प्यार करबनु धोखा ना नु देबो साचा प्यार अरे जावना सेटअप पर जानी एक ना एक जानी पटिए जाली बाइये चलो कोनो सेटअप फेल होला ना तो हर सेटअप पर रोज एक खेल होला अरे ऐसन बात से नहीं फिकिर हम उमे के लड़का ना होई ठीक बा लो नंबर डायल कर देनी ठीक बा बाकी बात फोन पे होई ठीक बा का रे अंगना में बल्ब खोले गई रहले कि अंगना में दोनों बल्ब दाबे गई रहले साला भी हमारा का जानता रे आज एक नहीं धके टाके दनी है और नंबर ले ले बानी अगले सटा पे अभी टारगेट रही ओहू जे पटाई में जाई के हमरो के दी भाई हां सर लो ये कोई तानो के काम बा काम तो कोई झाट नहीं का होता माई ए माई होई का जाती रे रे मेहर तोर ओकर जन मुहगार बोली तोरो उहे मुहगार बोली ओकरा
एक बोली में ते घर में घुसा तारे चूसा तारे त हमरा से का पूछो रे तेरी साड़ी छोड़ के बनारसी का कपड़ा पहने कहाँ जाता रे? तोहरा बाप के सराद बा ओतही नाचे जाता नहीं दोगले देखो तारे रे तोरा जिंदा बाप के श्राद्ध करतिया मन तो करता अभी एकरा घरे जाके का बाप के औजार लोहा से कुछ दी जा औजार धरे फोफियाई ना तो वो बिया दी हमरा बहन के शादी बा हमर माई बाबूजी कहलक कि 2 दिन पहले आइयो लेकिन हई बुढ़िया खेखड़ी कहतिया कि 2 दिन पहले का करे जाइबे आज हमरा बहन के शादी बा एको को गहना गुड़िया बा कि पहन के जाई एही से हम कुमार लड़की बन के जाता नहीं जब तोहनी के लाज शरम नहीं के तो हमरा नहीं के रे ते काहे में बोलता रे बेटा भतार से बढ़ के तोर गहना बा बेटा भतार कर्जा पैसा में दबाला त गहना गिरवी ना रखाला हमने नहीं से रख ले तेही वो गहना ला बनता रे ओहो बड़ा दिन का बनल बारू हमर बाप भाई गहना गुड़िया देले रहे हमरा पहने खातिर तोहनी के उजियाला में जमा करे खातिर ना वाह रे वाह भगवान तो खूबसूरत बनौला लेकिन खाली चेहरा से आजकल के लोग खूबसूरत चेहरा आ जहाँ मिले दहेज के थैला वही जब ब्याह करता। अरे थू बा तोरा जैसन औरत पर देह पर करे तनी ज्यादा रहे त आदमी गाना धर के सहारा रहलस और ते लगले बार अपन खिला दिखावे दिखाई ना जितना गाड़ में गुद्दा रहे उतने कूदे के चाहिए हौ सौते से केहू काहे ना मांगल हमार गहना सोनार के घरे रखा गइल लेकिन डर के मारे केहू ओकरा से ना मांगल रे भतार करी ते हमार पटीदारी काहे करत रे हमार भतार काम काज करी घर परिवार संभाली तो फिर ऊ कर्जा काहे भरी तू थन गहना का रखा गई मार बुझाता कि का खतरी अहे बुढ़ियो के मुंह में से आज बोलिए नहीं क्या निकला मारे भातरा गरोलो के दोनों जानी के मुंह फाट जाई हाय दोगला कमाई त ई दासा नानु होई खेती बाड़ी करे खातिर घरे बैठल बान ए बेरा के छोकरी सके खेती बाड़ी करेला भातार ना चाहिए नौकरी या नंबरी छापेला भातार चाहिए देख जाए के बाद साड़ी पहन के जाना तो लोग का कहे कि फलानवा के पतो हई कौन कठिन कपड़ा पहन के जाती है अरे कर्जा पुंजा से गहना रखाइल बा त छुटी नु आदमी के मात काहे खाती बा हट दोगला आज 2 महीना से तू आ तोहर माई छोड़ा के लपते बा हम ऐसा ही जाए जब इज्जत कचराई तो अपने छूट के आई का बोलियो हमरा को तो बहुत चलती चलावत रहली अब रखा ना जींस पहन के छोकरी से छोकरा बन के जाती है काड़ छात्री हम तोहरा के कुछ कहे जाता नहीं तू हमरा के कहता रे ज्यादा लबर लबर बोले ना तो झोटवा धके खा ले तोरा के छोड़ दे ते हमरा काहे पकड़त रे हम कोने तोर मेहर हई आ तेरा रे हमरा से बदला बजरी करता तोरे इतना हिम्मत हो गइल बा अच्छा अंदर का बता छोड़ दोगला तो कौन को गिरा देता अरे काहे किसी यार तू कहां नको पूछत हो बतावा तू नया नचर हो के कोई जीनिस पहन गई ओदम देखावत दे भूतर लोग का कोही रे दोगला अब थोड़ा से हमरा कोनो मतलब नहीं है हम अपन अदम देखावत चले चाहे कदम ओए देख लो कोई कदम देखे के हो सिर्फ हे मरद के बा कोनो गोर मरद के ना हट दोगला अब तोहरा से हमरा कोनो मतलब नहीं है कि तू ना भुलाइबे आज हम ना भुलाए वाला बानी आज जाए तो जाए ना मत जाओ ए बड़ा मत जा छोड़ ना न जा कहता रे छोड़ दे बस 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 जो घर मालिक से पूछ के आओ जे कहाँ टेंट उंट गिरी अच्छा ठीक बारू का सब पूछ के आवत नहीं जो जल्दी आओ देखो तारे हर साटा भी साला झाड़ झुर के आवेला एगो न पते बा अच्छा आवे तो ओकर गाँव फाड़ कर चल रे ते नीचे जो उतर हम धरावते हैं तो धरिए ठीक बा धरा जो जल्दी जो चल धरा उतार पहले जल्दी जल्दी धर गिरावे के भाई रोक रोक आराम से फाटी तो मालिक फाड़ दी हम भी और यार काल के तो मुर्गा खाइले बहन से बरा मछली बा बाजा जाई खाए साफ उतार दिया ये बरा हां जल्दी जल्दी उतार आ गिरावल जाओ धर बबुआ उतार धराव आज तो मजा जाई बाकी मार दे ठीक है हां धरा तेजी में धराव गिरावल जाओ उतारल जाओ धर सीढ़ी धर धर आई बबू आज बजाएं सिवान वाला गीत आज मजा जाई बजाइए अरे बहन तो धने जल्दी आओ अरे हम लड़वा में लगा के बजाओ ना अरे धर आई पैर धर मार देला धर जल्दी जल्दी
का हो तू तो कहलो कि टाइम से सामान चल जाई अभी ले सामान ना आइल का इतना लेट भइल बा ए चाचा बोला ई बैगन टेंट हाउस कहाँ खड़ा करे के बा? ए बाबू आओ ना हमरा लारो पर खड़ा कर दो आज हमरा बेटी के बारात आवेला बा ते ओ भी टेंट हाउस लेके आवत तारिस अब कब ले गिरे बे सरवा ए चाचा टेंशन मत लीजिए, ये बैगन टेंट का बांधा इतना तेज है कि अंदर से बाहर ले 1 घंटे के अंदर रेल के रख देगा। काम सारा माल गिर गइल बा, खाली गिरावे के बा टेंट समियाना। हां बेटी अच्छा बेटी ठीक बा भेजो तानी बबुओ हाँ जब ले ट्रैक्टर पर से सामान उतरता त हम सुने ना बेटी आइल बिया पुलवा पर बैठल बिया तन जा ना बुला लिया ठीक बा, गाड़ी चाबी दो। हेलो चाबी लो गाड़ी ठीक से चलइयो आड़ी में लुका कर रखा तेरा बैगन टेंट धर जल्दी है धर। का रे साला अभी तो इसे टेंट ना उतरल जल्दी उतारे से टेंट ओवर से का करता ना सरे का कहत रे अभी ले टेंट ना उतरल ते कहां रोकले अरे मैदान कर ले जोर से लगा मार साला के मार यो बेरा से मैदाने का अभिले करत रह। तोर बापू तो नहीं ठेलवा अरे बाप उतार टेंट धर अरे बाप रे बाप अब लता हमर मुड़िया फूटल वाला सरवा। रे साला ते ताकत का बड़े मार एकरा के जल्दी भैया गलती हो गइल भैया गलती हो गइल गलती हो गई ना, एक तो सरौ लोग आवत रहले और ऊपर से हबराई के चक्कर में लोग के कपार फाड़ देबो। अभी गलती हो गइल एकरा बाद से कोनो गलती कर देला त मार के गार फाड़ दे। यार साला जवना सटा बजे टेंट तारा सटा पर लाते खाते नहीं ए हाले ले गिराओ से टेंट कब ले बैठा मेला तनका बुआई फण से बतवा लेता नहीं। का हो कैसन बाड़ा का हो करे जा चेहरा में बड़ू का ना हो बहनिया के शादी होता तो ही जाता नहीं, ये चौड़ में बैठ के गाड़ी के इंतजार करता नहीं। और सब बतावा तू कैसन बाड़ा? बाप रे बड़ा झोरले बड़ू आई का बरतिया बन के आई तहरा के हम माना कैले बनी ऐसा ही भातार के पीट के जाता नहीं। तानी आपन खोल के देखावा ना लार चुवा लार चुवता कोई खोल के दिखा दी पहले दुगला देख। मारी सिवान वाला ओए तोहरे नाम सुनाई ना हगा? हाँ का हा? हाँ अच्छा चला तार बाबूजी बोले रहन। ठीक बा करे जा बाद खानी फोन करम रख तानी आवा तानी। बैठ दादा हमर बैग छूट गए लेके आवा तानी। आई बाप हमरा से इतना भारी लोड लेके रोड पे गाड़ी ना चलनी। जब गाड़ी बुता ना रहे तो इतना भारी गाड़ी लेके काहे आ गइला? उतरा भाई बैग धरा हम चलावा तानी। तो चलावा बैठा ठीक बा चलावा। मारी सिवान रे तोरा माइके हम हई सामान धके बैठेला कहनी है हमार सामान ना हम बिना धरे तो ना उठे। हट दगला हई सामान धके बैठासे न होई आ लोड हकबे न करी हम सब समझ गइनी। तू पीछे बैठ के मजा लेवे के चाहता रे। उतर जल्दी नीचे दे सामान चला गाड़ी। अरे बाप रे बाप तो समझ गई। दोगला कहीं सुनो ना तनी शॉर्ट के बैठो तौन बैलेंस ना कपड़ाई ना तो फिर गिरा। होई देखो सरे बबुआ ने तराई ढोवता रो का रे हई कुली काम तोर बाप करी है देखो सन पीछे लड़की बैठा के लिए बनी आपस के मेंटर बा हमनी तो बाद में समियाने के पीछे फरिया ली अभी तेरी राय से बोला सर। चलिए मैडम आपसे मिल के हमें बहुत अच्छा लगा। हट दगला समियाना पत्थर उठाए वाला से हम ही हाथ मिलाए दोगला कहीं। देख लो थप्पड़ हाथ बना तू दिल पे मार के जाता रू। का रे ते अभी ले ओकरा चक्कर में पगलाइले बड़े ले आई दोनों हरन आ तानी दोनों को छत पर बांध के आवासो चल हमनी लाइट सेट करते हैं। ठीक बा जो चल जल्दी चलो आज भेटा जनता।
केहू बाजी ला खबर रे बड़ा कर दे ससी फसरा हो छुआ जी चल अंदर का हुआ पहले बड़े रे नतिया हमरा चुलिया में लगा दे ओमे कहां से लटका दे ओमे तो खुद दुगो इंडिकेटर लटकल बा रे दुगला तानी के जा से जाओ जन घर खाली बा में लाइट लगावा से अच्छा अच्छा चल आवाज से पहले हॉर्न टाइम के ओकरा बाद बॉल लटका देम सा साला साटा सुटी काम बड़ा बेकार बस देख तनको आराम नहीं छे अरे सरवरे चोंगा के मुंह चेवरा में क्या घुमा के बनत रे हे पर घुमा के बन है हमर पटदार के घर बा रे साला एगो चोंगा के मुंह हे में को दनी सन तो उतने खातिर मार खातिर पाइप उठा ले हो लो हम तो गलती कर देनी है कि पाइप पत्र में डलनी सरव हमनी पटदार के गाड़ में बांस करे में तनिको पीछा ना हटेनी सो जल्दी से चोंगा के मुंह पटदार के घर में घुमाव न ते सबेरे साटा के पैसा काटे में लेटो ना लगे एगो तो सरव किरिन डुबान के बेरा आइल बरलो ऊपर से ड्रामा चोदले बरलो घुमाओ जल्दी घुमाओ तनी सर घुमाओ रे घुमाओ ई बहन तो गोला साटा पागल बनी समझी जोन हो तो हाथे उठावता रे ये जो कौन साल साटा कइले बा बेर में मारे के दिरावत रहन सन अच्छा घुमाओ साला घुमाओ सुन ल पर्दार हमर चोंगा भाई तार गाल फाड़ दी बाजी तो ओए देख लेला सो 1 घंटा में पूरा काम फिट हो गल बागन टेंट हाउस के जीत हो गए बैगन टेंट वाला बैगन टेंट रे सब आदमी तो हमने के यही जबाइन सो दिल मखरा कहां बा लागो तो यही सेटअप करो फेरा में बा ठीक कहता सो चले के देखो जाओ कहां बा सरवा चल करे घर के पिछवाड़ा में हमरा के काय खातिर बोलैले है बताओ जल्दी अरे गरमा मत सोचने देखो पिछवाड़ी में लाइट लटका दी धर आई पकड़ लटका तनी दोगला के बेटा लाइट धरी काम बा तोहर आ लाइट धरी हम बोला अपना आदमी के उहे लाइट धरी दोगला कहीं के मैडम जी तो नीचे उतरी नु हाँ कहा बोल हमारी सिवान वाला कोच अरे बाप रे बाप दोगला के बेटा तोहरे इतना हिम्मत हमरा ब्लाउज के डोरी काट देले हां तो चाहत वाला साया के डोरी काटेगे ना फिर बोला था दोगलाई देखिए बैगन टेंट का सामान प्यार से रखा जाता है फेंका नहीं जाता है आहा हम तोहर मौगी हई कि तोहर सामान संभाल के रखी अब कैसे बताएंगे का बा प्यार बा तभी नहीं घर के पीछे खेला होता ओ हम जान गई नी ते घुसावल चाहता रे हमरा खोता में तोता ना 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 काहे हमर जीवा बडोरत तोहर सामान से रजा होई हमर सामान से मिलन हाँ वो दिल के बात ना दिल में दबा दीजिए खुद हम गमछा बिछा दिया हूँ बारात आने में टाइम है हमको नाश्ता करा दीजिए भूख लगा है अच्छा ठीक बा रुकी लेके आवता ठीक बा बैठी बाप रे बाप आज तो जतरे बन गए ले रे दोगला ले नाश्ता में दही मलाई बा खो दही मलाई ये क्यों खाए कोई तो पिए के परी कोटरो यही बड़े ना अच्छा कोनो बात नहीं के ढोरी में डाल के पिया दो दोगला लवर लवर बोला तारी क्या बोला तारी ढोरी में डाल के पिया वो ना रे दोगला हम अपना ढोरी में डाल के ना पिए देम काहे कि हमर भतार मारे ना हम ढोरी में डाल के पियम तबे जियम ना तमर ना तू जिया आ दोगले ना मनवा तो हमर ढोरिया दे के पिया ठीक बा अब हमारी सिवान वाला कोच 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 हमारी लाश जिया रे दोगला नाश्ता करत रे तो नाश्ता कर टंगड़ी पर टंगड़ी का चढ़ावत रे हटा टंगरी पर टंगरी चढ़ी तबे नु गाड़ी आगे बढ़ी गाड़ी के गियर तुर के बढ़ाओ फांसी तो हमनी बानी सो हां फांसी तो हमनी बानी सो खेल देम सन
बड़ा सुआ का बेटा क्या में फसल बदल के भगा दो। कारे साला तोरे चलते बैगन टेंट हाउस का नाम खराब हो जाए। कौन साला ढोनी में दही डाल के चाटेला। ए हम चढ़ते हैं अब भोजपुरी के सुपर स्टार गुड रंगीला चढ़ता है। ना साला के जावना सटा पर जाला तावना सटा पर लईकी आ मेहरारू खाली पटावे के फेर में रहेला आ जौन मिलेला तौने ले लेला। तोरा करिया गाड़ पटाई। स्टैंड वाला जल्दी जनरेटर चालू करो जनरेटर बंद। ई लाइन साला कैसे कट गला जनरेटर बंद हो गइल। हमार लाल चिरा तो स्टार्ट करता नहीं नु पैसा देबो त गाल फड़दा काम चावे से चाही जनरेटर वाला हंडी लेवा साला के रखो तो फेर में डाल डाला सालो लग रहा है साला लाल ना तो मुआ दिया सबरे पैसा काट ली है सब। रे सरवा टेंट वाला केना बड़ा सर रे जनरेटर बंद हो गई। जय श्री राम स्टार्ट हो जियो। जय श्री राम। अच्छा लाइट आ गई। ए चाचा हमनी के नाश्ता दिया नाश्ता नहीं के भइल 4 गो एगो गला जनरेटर चालू करे। हम नाश्ता के लार करबो बरात हमर आइला ई त हम खाइला सब लोग नाश्ता खा दिया बोलो लाना कोई बोलोगे मार सब बाहर डाल सर सुधर टाली पर। अरे साला वो दिन जाना कि हम पत्थर में टकराई रही नंबर लगी अभी ले फोन ना कोइलस रुको हम इने से करता नहीं। हेलो का हाल हो करे जा करे सरवा तेने ताली प्रस्तुत के फोन में बतिया तरे उन्हें दुल्हन के घर में लाइट जरता सरौलो सब जना ऑपरेटर उहे बार लो कावना घर में लाइट जरता कावना घर में नहीं के जरत केहू के चावे चिंता नहीं। ठीक बका रखा तनी बाद में करता नहीं भैया तनी प्यार से बोलो दुख लागो तारा ई बात से। ए हमारा झाट से दुख लागता घर अनहार बा जल्दी चल के बॉल लगा। ठीक बा चल आओ तनी हमारा लाड जाता नहीं पहले माल से बतिया करे बादू जाए। हेलो हेलो कहा तनी करे जा ई जाके सब काम निपटा देले बानी आई का तारा घर ना का करे आइबो शादी से पहले कुछ ना आए पाए मत करो। हम काला नाग नहीं छुअब लग जाए जवनिया में दाग हम काला नाग नहीं छुअब। का रे कौन लड़की है कौन सा बतिया तरे माल से बतिया देखना ई फोटो कितना सुंदर बिया है सुंदर बिया 2 नंबर के चुचुंदर बिया एकली हमरो से पटो रह। अरे बाप रे साला झूठा तोरा ना के विश्वास होई देख गोरो गोरो टंगड़ी इनार नियर ढोढ़ी मर्द त मर्द हम गो न छोड़ी। तोरा से तो प्यार हम मजबूरी में करतनी ई बात तो तेहू जानत रे। देख ल करे जा ऐसे मत बोला दिल से दिल मिलल त दिलदार भइल। हां दिल से दिल मिलल तो दिलदार भइल गोर लड़की के एगो कोयला नियर घोपड़ा से प्यार भइल। देख ल करिया कोयला मत कह कोयला में हीरा निकलेला उहे हीरा हम तारा ला बानी। रे दोगला ते तो जानते बड़े हम तोरा से काहेला प्यार कइले बनी ऊ तो बलेसरा से हमर जोड़ा खात में ते देख लेलिस एही से हमरा तोरा से प्यार करे के पड़ल ना तो ते के हुसी कह देतिस। एकरा के आसान न समझो महीना साल लाग जे लोग पता करे में कौन छौरी कब कहां कौना से मिलत हिया। आ भाग रे दोगला हम तो बेकारे तोरा से डेरा के पटल बानी। अरे बाप रे बाप साला अच्छा बोल के लुटाए से पहले ही बचा देले छोड़ भसरी के। सुना भाई हमारा भूख लाग गइल बा खाना बन गइल बा। खाना जो बूढ़ा खाना वाला आड़ी किया होता कोआ तक का बूढ़ा कि जो बराती रखा सब लोग केहू ना खाई बरात आइल बा बरात आइल बा बराती रखा खाइल ना चाहिए बा। तो काम ना कर चल सर पहले नाचे दे के मन भूल हो जाओ और कनियो के ले ले जन बहान जरूर से भगला सब काड़े
काहे ला अभी तो कैसे बैठल बड़े दुआर पर बारात चलाई तब तैयार होके का। दीदी ते तो जानते बारे कि हम ऐसा लड़का से शादी ना करें। दहेज देवे के डरे पापा ऐसा लड़का खोज देले बारन कि ते देखबे तो पागल हो जाएगी। हम देखलो बाड़ी आ जानतो बाड़ी, लेकिन का करबे बाप माई के जहाँ सकान होई उहमे न करी तो ऐसा लड़का के साथे करी जौन की गोभनाइल भैंसा लेखा मोटा नाक चिपट होके अंगना में आई तो 10 गो मेहरारू देख के बोल मरियन सब। देख बबी बाप माई के जहाँ सकान होई उहमे न करे, हमरो के तो कैले बड़न लोग, हम न कैले बानी। ए तो तीन कर लेले बारे, हम ना करे, हम तैयारी कर लेले बानी, हम ना यहाँ रहे ना हमार शादी हो। जब तोरा ना पड़े के रहे तो पहले न बतावे के चाहे, वो आज के दिन में बतावा तारे। अरे बाप रे बाप, दुआर पर बारात आवे वाला बा, गांव समाज के बाप माई का जवाब दे। पहले हमरा से के पूछले रहे अपने मन के मतलब कइले बारो। दीदी ते हमरा के माफ कर दे, हम ई शादी नहीं कर सकते चाहे कुछ भी हो जाए। अरे बाबिया मत चुप, घर के इज्जत के बात बा, सोचा अरे बाप रे बाप, पाँच कौन सा गाँव में आ गए रे साहब। अरे बाप रे बाप। रे ई कौन आछो? भैया ई नाच ना गान मारे के दुकान हो, कोनो सरवा के मार के चल जाता। यही से पहले हम कोनो बड़ बड़ियात में ना पहुंचनी, जैसे हम रेडियो चुंगा बांध के कनिया हेलो चेक चेक, आइए मिस मुस्कान और पायल कर दीजिए दर्शकों के दिल को घायल। जैसे वलियो से तैसे गांव के लड़का अपनी के उठा के लेके भाग गलो सब। हमार लान रोत रहा छिन लौंडा लेबा त का ओए हम ताइयो छाप देब। कैसे? लवांडा बन के को रुपया देबो, रात भर कमर डोलाबो, 500 रुपया देम आ जितना छूटा मिली उस सप्ताह हम छूटा पैसा के सहारा ना रहे, मुंह में पैसा डाल के गार खोद देलो सो। अच्छा जा 1000 देम, लेकिन बाकी तो नमस्कार दोस्तों, चलते हैं एक बार फिर से चित्रहार की दुनिया में और बैठिए दिल थाम कर और खोल लीजिए अपना कान, क्योंकि आ चुकी हैं सदाबहार गन्ने पे डांस करने के लिए मिस मुस्कान। तो चलते हैं एक बार भक्ति सॉन्ग से स्टार्ट करेंगे इस महफिल को, रंगारंग कार्यक्रम को। तो ऑपरेटर महोदय से निवेदन है कि भक्ति सॉन्ग को बजाया जाए। हम तरसिले गोरी तोर ढोढ़ी देखिला, हम तरसिले गोरी तोर ढोढ़ी देखिला, ढोढ़ी से एक कविता ना पके मारो बोलो मुआ चाप के। ठीक है ना, बोल गए रे माधु चलो का हो तोहरे नु बिया होता और तोहरे नु बरात आइल बा, तू ए बेरा ऐसा हालत में बेग लेके आ जाता रू। बैग लेके हम घर छोड़ के जाता नहीं, कैसे कि हम इस शादी से खुश नहीं की। पगला गल बड़ू का? अरे कहल कितना आसान बा कि हम इस शादी से खुश नहीं की। तारा ई हरकत से तारा गांव समाज के तैजा जाइबे करी, बेचारा जावना के घर से उतना दूर से बरात आवता ओकरो तैजा जाई। अरे जब तारा शादी कराएंगे ना रलो तो शादी के बाद आगे बढ़ाई कि ना चाहिए। दूसरा के तो ज्ञान देता रहा, तू हमरा जगह पर रहता न तो यही काम करता।